प्रेज the Lord everyone. सब कोई के यीशु सहाय। मैं बैकमैन टूटी और अपने मन के स्वागत करा था इस छोटा सा वीडियो में और एक छोटा सा अनुभव अपने मन के साथ में मैं शेयर करे हो जाता हूँ। मैं बहुत कुछ बोलना, बहुत कुछ सिखाना, बहुत कुछ सिखाए के खातिर प्रयास करना, बहुत जगह में मैं खड़ा होना और कोनो बोले के खातिर प्रयास करना। मोर इच्छा तो एहटा रहेला कि परमेश्वर ही हुआ मोर जीवन में जोनटा प्रदान कर रहे, जोनटा गिफ्ट मान दे है, जोन वरदान मान मोके प्रदान कर रहे, उटा से जाते मनुष्य सब कोनो सीखोक बेल करके, जाते परमेश्वर के प्रजा गिला कोनो सीखोक बेल करके मैं खोजोना और ओहे लगिन मैं खड़ा होना और कोनो कोनो बताए के खातिर प्रयास करना। जोन अनुभव सब परमेश्वर ही हमके दे है, उटा मैं एक दूसरे तक पहुँचाए के खातिर प्रयास करना, मैं सिखाए के खातिर प्रयास करना। तो मोर चाहत ऐसा रहेला, लेकिन हर बार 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 मोर जीवनटा में तो ऐसा देख ले पुएला कि हमेशा मोके इग्नोर करे ना, लेकिन बहुत जगह है ना मोर बात मान के एक्सेप्ट करे ना और मोर बात मान के गौर करे ना और उटा के सोच विचार करके उ सब सीखे ना, उ सब सीखे के खातिर प्रयास करे ना। तो मैं बताए के लिए खोजात हो कि अपने मन होय तो ऐसा सोचे के लिए पारे ना कि काश मैं भी ऐसा पारतलो होले, मैं ऐसा गीत करे के लिए पारतलो होले, या तो मैं ऐसा वचन बोले के लिए पारतलो होले, चाहते चाहे कि मैं ऐसा करे के लिए पारतलो होले, अपने मन सोचे के लिए पारे ना। लेकिन मैं अपने मन के बताए के लिए खोजात हूँ, अपने मनो परमेश्वर के बेटा है कि ना, अपने मनो परमेश्वर के बेटी है कि परमेश्वर अपने मन के जीवन में बहुत कुछ प्रदान करे रहे, जोनटा अपने मन करे के लिए पारबेन। आत्मिक आँखटा धुंधरा होए के कारण से अपने मन देख नहीं पातेन, लेकिन अपने मन अपन आत्मिक आँखटा के सफा करबेन, वचन के ध्यान करबेन और अपन अंदर में प्रार्थना के साथ में देखबेन, प्रभु परमेश्वर अपने मन के जीवन में बहुत कुछ प्रदान करे रहे, अपने मन बहुत कुछ करे के लिए पारे ना। मैं समय समय में ऐसा वीडियो मन के भी बनाए दो ना, ऐसा रील मन के भी बनाए दो ना, ऐसा गीत मन के बनाए दो ना, ताकि ई गीत मन से भी, ई रील मन से भी परमेश्वर ये हुआ कर कुछ अनुभव मन अपने मन प्राप्त करें मिल करके। आशा करा तो मोरी वीडियो के अपने मन देख करके कुछ एखान अनुभव करके ले पाते हैं। तो अपने मन में बहुत कुछ करके ले पारबेन, बहुत कुछ बता के ले पारबेन। अपने मन के प्लेटफॉर्म यूट्यूब भी है के फेसबुक भी है के, अपने मन अच्छा से यूज़ करबेन। अपने मन केवल देखे ना, दूसरा अगर कंटेंट मन के देखे ना, अपने मन स्क्रॉल करते रहे ना, लेकिन अपने मन में बहुत कुछ करके ले पारबेन। अपने मन के जीवन में प्रभु परमेश्वर बहुत कुछ दे है। बहुत बहुत धन्यवाद ये वीडियो के अपने मन अंत तक देख लें। Bye bye.